आज हाँ पहला मिलनवा और मिलल सजनी से सजनवा कि हमारे अनियन गुलाब और नियन खिलल बाबा और सुनी सुनी भगवान जन बिहान होके आज राजा जी के टोले में जान होके आज राजा जी के टोले में आज हम पहिला मिलनवा मिलल सजनी से सजनवा गुलाब नियन खिलल बाबा सुनी सुनी भगवान जन बिहान होके सुनी सुनी भगवान जन बिहान होके आज राजा जी जवान होके आज राजा जी फरमाइश बा।